ली। अरे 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 दी अरे दी का भइल? दी। अरे का भइल? कौन खुशी बा? एगो ना, बाकी दू गो खुशी बा। अच्छा अब बतावा का बात बा? दीदी तहार टीचर में सिलेक्शन हो गइल बा। हे भगवान जी। हाँ दीदी, हम अभी अभी देख के आवत तनी। और दूसर खुशी का बा? दूसर खुशी ई बा कि हमनी के चारों बहन के इनकम टैक्स में सिलेक्शन हो गई और हमनी के बन गई इनकम टैक्स इंस्पेक्टर। कितना भेल चाय के पैसा? अरे यार चाय के पैसा ले जा, आज हमरा तरफ से सब फ्री बा। अच्छा दीदी, तू माई के फोन लगावा ना। अच्छा रुको, हम अबे लगाओ तनी। हेलो माई, प्रणाम। खुश रहा बिटिया। माई हमने के चारों बहन पास हो गई जा, हमने के बन गई जा इंस्पेक्टर। और बड़की दीदी भी टीचर बन गई। माई वो भी इनकम टैक्स के इंस्पेक्टर बन गए नीचा हमनी के। का भइल जीजी, काहे रोतानी? जानता रहो, हमरा सब बेटियन के ना सिलेक्शन हो गई। सच हो? ए जी, आज रुआई जा रहती ना ता अपना आँख से अपन बेटी सबकी कामयाबी देखती, कितना खुश होती ना। भगवान राउर लाख लाख धन्यवाद बा। अरे ऐसन बेटी तो भगवान सबके देश। ऐसन बेटी पाके हम धन्य हो गए नी। अरे बेटी हो तो ऐसी। अरे भौजी, हमार तो पहले ही से मन कहत रहल हमार बिटिया लोग कुछ करी हो। आज नाम हमार रोशन हो गइल बा। अब हम अपने गांव में तो अपन सीना चौड़ा करके चलब। हाँ, हमहू के ऐसने लगता। हाँ। अरे चापा चापा सब क्यों भैया, हमार बिटिया लोग सब अधिकारी हो गइल बाड़ी। चाचा तू खा। अरे ला लो बाटा सबके मिठाई। हे बेटा यार उधर, अरे हे देखा गइल बिटिया लोग। दीदी लोग आ गए नहीं। अरे बिटिया खुश रहा, हम बोले रानी तू लोग कुछ करबू। ला ला खुश रहा। अरे खुश रहा बिटिया तू। खुश रहा। प्रणाम माई। माई राउर विश्वास जीत गई। हाँ बेटा, आज हमार सपना पूरा हो गई। तुम लोग हमार मान हो। आज तक बाबूजी रहतन ना, तुम लोग की कामयाबी देख के उनकर गर्व से छाती चौड़ा हो जाई। बाकी चुप हो जाए समधिन जी, चुप हो जाए। दुखी मनावे के ना, खुशी मनावे के दिन। हाँ, समधी जी भी रहतन तो यही करतन। हम अपन बहू के लियावे खातिर आइल बानी। हम आप लोगन से माफी मांगतानी। हमरा के रउआ लोग माफ कर। अरे ई का कहतनी समधन जी? चली घरे में चली। चली। हाँ जीजा जी चला अंदर चली सब लोग। जीजा जी मुंह मीठा करी। ली दामाद जी पानी पी। देखी माई, इमें सिर्फ हमार माइये दोषी ना बाड़ी, ई दोस्त के भागीदारी हमो बानी। हो सके तो रुआ लोग हमरा के माफ कर दी। रउआ ते घर के दामाद हैं, रउआ पूजनीय बानी हमार।
ऐसे हाथ जोड़ के पाप की भागी मत बनाई। काहे हमनी के नरक भेजावल चाहता नी? दामाद जी रोआ चिंता एकदम मत करी। कविता के घर उहे हा, वहाँ ना जाइए तो कहाँ जाइए? जरूर जाइए। पर वैसे माई हमार माई कबो कबो खर बोल देवेली, मगर दिल के बहुत अच्छा बाड़ी। यही खातिर रुआ लोग इनकर बात के बुरा ना मानब। जीजा जी ली चाय पी ली। पी चाय पी, चिंता मत करी। ये सब हो जात रहेला, जहाँ चार बास रहेला वहाँ खटपट होखेला। और कविता तोरे साथे जाई हैं। पी चाय। हाँ बाकी शादी के बाद जाइए। हाँ वो का बात बा ना समझी जी, इन लोग के बाबूजी के इच्छा रहे कि जब ये लोग अपना पैर पर खड़ा हो जाए ना तो ये चारों के ब्याह एक ही साथ एक ही मड़वा में हुई। रउआ से आग्रह बा कि रउआ बुआ जी के साथ ना मिल के लड़का खोजे में मदद करें। और हाँ ब्याह में रउआ पूरा परिवार के आवे के बाद। सारा लोग आई शादी में। शादी की चिंता तो रउआ करबे ना करे। हम और भाई साहब मिलके और बढ़िया से बढ़िया घर और बढ़िया से बढ़िया वर ढूंढ के लाए। ला दामाद जी चाय पिया। ला मुंह मीठा करा। ला खाई। अरे बबुआ जी सुनी ना, एगो बात कहे के रहे। वो कहा ना कि लड़का जांच पड़ताल के खोजब। वो का बात बना कि बस लड़का अच्छा होके के चाहिए, बाकी धनता हमार बेटियों कमा सकत अरिसन। हाँ भौजी हम बाटी ना, तू चिंता रच के मत करा। देखा ऐसन तमाच चुन चुन के खोजब कि पूरा गांव देखी। अरे हमू बानी नो साथे। बाबूजी हमहू चली का? हम चल के बता दे कि ये अच्छा बा। इनसे बड़ा विद्वान यह धरती पे केहू बा ना। अरे डोल पौता ही ना है। चलिए मौका चांद रखा पिया। बैठिए। रुक जाइए चाचा जी। अब का भइल? ई कौन आंदोलन शुरू हो गइल? हाँ बताइबो। हमनी के एगो शर्त बा कि हमनी के ओही जब बियाह कइल जाई जहाँ हमनी के शादी के आधा खर्च वाहन होखी और हमनी के दहेज भी ना देव जा। ठीक बा, ऐसे नहीं होई। अब चला, अब रास्ता छोड़ा, जाइदा लेट होता। हटा चल। जे भी मन में ठान ले बेटी, मंजिल पल में बांध ले बेटी, हर मुश्किल को पल भर में कर दे ऐसी की तैसी, बेटी हो तो ऐसी। हाँ चला जहाँ कहा था पहले वाला रिश्ता देख ले। मऊ वाला बाईपास आगे निकल चल जाई। वही दीनदयाल के घर बा। हमके शर्त मंजूर बा। साला दहेज समाज के नासूर बन गइल बा। अगर हर लड़का के बाप दहेज के जगह लड़की के पढ़ाई के सर्टिफिकेट मांगे तो हर लड़की के माई बाप दहेज के चिंता छोड़ के अपने लड़की के उच्च शिक्षा के चिंता करे। हमके रउआ लड़का पसंद बा। ये तो बहुत अच्छी बात हो। हमके आपकी शर्त मंजूर है। तक शुभ मुहूर्त में आके लगन पत्रिका वाला काम हो जाए। जब आपकी इच्छा करे तब आप आ जाइए। रउआ बहुत महान बानी। अरे नहीं, महान ताप बानी। 5 बेटी के पाल के पोस के पढ़ा लिखा के वो काबिल बनोले। और महान वो बेटी बाड़ी सन जौन अपना माई बाप के सपना पूरा कैनी, अपना पैर पे खड़ा होके दिखौली। यही से कहे के पड़ी, बेटी हो तो ऐसी। बाकी एक बात और बा। बताई का कहल चाहत बनी? यह कि हमार 4 गो बेटी बाटे। हम चाहतानी कि चारों के ब्याह एक साथ एक मंडप में एक ही दिन होके के चाहिए, ताकि हमार पूरा गांव जवार देखी। अरे तब बहुत बढ़िया बात बा।
जब चार चार दूल्हा चार चार दुल्हन एक साथे एके मंडप में बैठी हैं तब कितना सुंदर लगी। हमके राउर इहो शर्त मंजूर बा और कुछ बस आशीर्वाद दी।